जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर फिर से एक नया ब्लॉग में। संगवारी हो, अभी कल के देवतला हो गए हे, हल्द्याही कार्यक्रम बाकी है, बट अभी हल्द्याही नहीं होथे, अभी खाना वाना बनाथे, काबर कि आज प्रदाता के मन ना खिलाही खाना सब कोई ला। एकर वजह से ना ओती सामान वामान बनाथे, तो मैं ब्लॉग थोड़ा लेट से स्टार्ट करे हूँ। लगभग आज 12 बज चुके हैं और सब कोई वही तरफ है, खाना वाना खाथे और कुछ कुछ कार्यक्रम में थोड़ा सा लेट हो गया, तबीयत खराब है संगवारी हो। ए तरफ दिखात हँव, सब खावत हे। दे, दे ना एक ठला पापड़, पापड़ ला दे। खात रहे का इसी का? हाँ, ले ला, ले ला, डबल सबके लपेट के तेरा ले ला। बनाथे सगाना वाला खाना पीना, बड़का बड़का डेग। देखो, मैं दिखात हँव आप मन ला। ये बाबा मन बनात हवे स्पेशल वाला। कल बर्तन नहीं ना, लेके चल दो हमन ला। तो मतलब नहीं तो का कहिथे, आदमी नहीं है ना ज्यादा जन बनाने वाला। सब लोग बुलावा। चला, सब कोई बराबर। हाँ, हाँ। अच्छा दिया साड़ी। नहीं, अभी दी मेरे दो, हाँ। ये देखो, चनौरी भाजी, ये देखे आपके पास हुआ रही है। दादा, कतका झन महतारी हे? ए अम्मा, आऊ के दे रखा है? आऊ के रखा है? हाँ, एक ठीक है। मैं का कथा, केरा आऊ है, मैं कहा थे कथा। जलेबी केरा। तो हाँ, वो तो मैं मुझ ला मंगात हँव, वो रुक लात हँव। क्या ताओ? ए देखो, हमारे दूल्हा राजा ला 3-4 दिन ले बेचारा नहाए नहीं है, कल नहाए। लेकिन वो समझ गए तो आँखी लाल लाल का था, हल्दी सब हल्दी घुसर गे तेने। हाँ। लइका मन कइसे नहीं लाया? कहाँ गए? स्कूल गए, एक झन, एक झन कुदा खा गए। हाँ, एक झन दिखात हँव, अमित भाई कहाँ है, मनीष भाई लोग लेकर है ना। बने लागत हे मोबाइल चलाए म। काम बुता करे लागत कि दे, 3-4 दिन हो गए। एती, एती, एती। तो चेंज नहीं करत हस? चेंज नहीं करत हस? तो चेंज करना तो, अभी तो हल्दी नहीं लगात हस ना, पहिन ले। पारी पारी वो, पारी पारी। तो 7 दूनी 14 का चढ़ा दे रखे हैं तो सब। आजा, आजा। ए, ब्लॉगर की दीदी बना, ब्लॉगर। सात, सात पाई। सात। देख, सामने देख। पीछू जाने चिढ़ा दे। फिर वीडियो खड़ी बना के। खड़ी, खड़ी, खड़ी। धान चावल ना। ए बाबू, झन को देखो। कौन खुश रहे? खुशबू। सामने देखिए ना। तो देखो, मैं भी हल्दी चढ़ा के आ गई। मैं सब बोली। सरपंच के घर ना, देवी मन के घर ना, तुमन बलाहा। जा तो चढ़ाबे। वो कति बला दे हे, वो कति। अउ ला तेरे मामी के घर डहर चल दे। ठीक। देखो, बैठे नहीं जरा, मस्त है ना। ये तो बार हल्दी लगाथे, मोबाइल के हाथ में, मतलब खिंचवा डाले हैं फोटो, जो भी खिंचाना है, पूरा येलो येलो दिखत हे संगवारी हो मोर चेहरा। मैं भी चूल्हा बारत हे, मोर मजा करे। का का काम बुता चलते छे। चलो, ब्लॉग ला एंजॉय करो, देखते जाओ का का होते ला। फोटोग्राफी करत हे। भाई मन के हल्दी चढ़ाते हैं यहाँ पर। मोर बेटू आ गे, बंकू हा। कल काबर होत रहे बंकू? ये लड़ाई होइस ना संगवारी हो, ये चोंगा पार मार के, छी गंदा बच्चा, वैसे कौन करता है? ये देखो, काती जाते लड्डू। मैं कौन हूँ, बता दे तो। मौसी। मौसी, देखे? तो हमन दोनों कोई ना महतारी बेटा ए जगह देखत हन हमन हल्दी का कार्यक्रम ला। अभी फोटो शूट होही संगवारी हो, पीछे में ना गाना वाना चलत हे, अच्छा है नहीं चलत हे, वरना ना पूरा कॉपीराइट क्लेम आ जाथे जेकर चक्कर में, तभी सोचत हे। पूरा आज बैठ के ऐश करत हन ना बंकू। कत्ता बेर हल्दियाही होई गई देखत हन, लेकिन अभी हल्दियाही से पहली वाला हल्दी चढ़ात हेवे ना, तो हमन अगोरत हवन कि कत्ता बेर होही हल्दियाही करके। लेकिन मैं रेडी वेडी नहीं होने वाला संगवारी हो तक। हल्दियाही होत हे? अभी कहाँ होत हे रे? अभी तो सबके पारा भर के बनाही, अभी नहीं होत हे संगवारी हो हल्दी वल्दी।